के सौ सौ पड़े मुसीबत बेटा तेरी इस मर्द जवान में। और भगत सिंह कदे जी घबरा जा बंद मकान में। भगत सिंह कदे जी घबरा जा बंद मकान में। मेरे भगत सिंह कदे जी घबरा जा बंद मकान में। भगत सिंह कदे जी घबरा जा बंद मकान में। मेरे सौ सौ पड़े मुसीबत बेटा। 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 तेरी मर्द जवान में। भगत सिंह कदे जी घबरा जा बंद मकान में। भगत सिंह कदे जी घबरा जा बंद मकान में। दुनिया में तेरे गीत सुनूंगी। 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 कदे ना कदे तन्ने फेर मिलूंगी। कदे कदे तन्ने फेर मिलूंगी। कदे ना कदे तन्ने फेर मिलूंगी। कदे कदे तन्ने फेर मिलूंगी। अगले जन्म में फेर जणूंगी। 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 ऐसी संतान में। ये कहा कि अगले जन्म में फेर जणूंगी ऐसी संतान में। बेटा, अगर तन्ने इस देश के लिए कोई अच्छा काम कर दिया, तो आने वाली पीढ़ियां, जब भी मैं गली से जाया करूंगी तो लोग कहेंगे कि भगत सिंह की माँ जा रही है, तो मेरे लिए वो बड़ी गर्व की बात होगी, गर्व का विषय होगा। अगर बेटा तन्ने इस देश के लिए थोड़ी सी भी कोई ऐसी ऊंच नीच वाली बात होगी, तो मैं कहीं भी मुंह दिखाने के लायक नहीं बचूंगी। कैसे समझाती है वो भगत सिंह की माँ के अगले जन्म में फेर जणूंगी ऐसी संतान में। भगत सिंह कदे जी घबरा जा बंद मकान। जी घबरा जा बंद मकान में। मेरे भगत सिंह कदे जी घबरा जा बंद मकान में। भगत सिंह कदे जी घबरा जा बंद मकान में। ओ हो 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 हो। ओ हो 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 हो। हिंदवासी ढंग नया करेंगे। हिंदवासी ढंग नया करेंगे। तेरी बड़ाई करया करेंगे। तेरी बड़ाई करया करेंगे। हिंदवासी ढंग नया करेंगे। हिंदवासी ढंग नया करेंगे। तेरी बड़ाई करया करेंगे। तेरी बड़ाई करया करेंगे। हिंदवासी ढंग नया करेंगे। हिंदवासी ढंग नया करेंगे। तेरी बड़ाई करया करेंगे। तेरी बड़ाई करया करेंगे। मन्ने शेर की माँ कहा करेंगे। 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 इस हिंदुस्तान में। भगत सिंह कदे जी घबरा जा बंद मकान। भगत सिंह कदे जी घबरा जा बंद मकान में। मेरे भगत सिंह कदे जी घबरा जा बंद मकान में। भगत सिंह कदे जी घबरा जा बंद मकान में। बनी रे सा रे नी प रे नी प सा नी ध प ध म ध सा ध म ग ग ग प नी प नी रे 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 म ध म रे नी सा। ओ भाई। भगत सिंह कदे जी घबरा जा बंद मकान में। भगत सिंह कदे जी घबरा जा बंद मकान में। मेरे भगत सिंह कदे जी घबरा जा बंद मकान में। भगत सिंह कदे जी घबरा जा बंद सिंह कदे जी घबरा जा बंद मकान में। भगत सिंह कदे जी घबरा जा बंद मकान में। ओ भगत सिंह कदे जी घबरा जा बंद मकान में। भगत सिंह कदे जी घबरा जा बंद मकान में। और लास्ट में क्या कहा? कहा कि हम अपने समाज के लिए, हम अपने इस आने वाली पीढ़ियों के लिए अगर कोई अच्छा काम करके जाओगे तो लोग हमने याद करेंगे, नहीं तो आज के टाइम में किसी के पास इतना टाइम नहीं कि एक दूसरे ने याद करें। सही बात। हर रोज देखो कितने आदमी मर जाए हैं, कोरोना में देखो कितने आदमी मर गए। कोई पूछ रहा? कोई नहीं पूछ रहा। लेकिन अच्छे काम कोई करेगा तो आने वाली पीढ़ियां उसको याद करेंगी, जैसे हम भगत सिंह जी को याद कर रहे हैं। श्री मांगे राम गुरु का सरणा, मांगे राम गुरु का सरणा, मर के नाम जगत में करना, मर के नाम जगत में करना। मांगे राम गुरु का सरणा, मांगे राम गुरु का सरणा, मर के नाम जगत में करना, मर के नाम जगत में करना। एक दिन होगा सबने मरना, एक दिन होगा सबने मरना, एक दिन होगा सबने मरना, एक दिन होगा सबने मरना। शक्ति भगवान में। ये कहा कि एक दिन हर इंसान ने मर जाना है। और जब भगत सिंह को फांसी की सजा सुनाई और वो अंग्रेज हुकूमत, अंग्रेज उस भगत सिंह को पकड़ के फांसी के फंदे तक लेके गए, वो 23 साल का नौजवान जब फांसी के फंदे के पास गया तो जोर जोर से हंसने लग गया। अंग्रेज हुकूमत घबरा गई, जोर जोर से हंसने लग गया। उस फांसी के फंदे को पकड़्या और उस फांसी के फंदे को पकड़ कर चूम कर उसके दिल से एक आवाज निकली। और जो आप सब लोग मानते हो कि ये पूरे हिंदुस्तान की आवाज है, तो मेरे साथ गाना सभी ने। क्या निकली भगत सिंह के दिल से आवाज? मेरा रंग दे बसंती चोला, मेरा रंग दे बसंती चोला, मेरा रंग